नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत। अ'ऊं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। इक दुखद समाचार जेह्ड़ा उधमपुर थमां सामनै आवा करदा ऐ कि इक गड्डी जेह्ड़ी बस, ओह् जेह्ड़ी हादसे दा शकार होई गेई ऐ ते इस हादसे च इक दी मौत ते केई लोक जेह्ड़े जख्मी होई गे न। एह् बस जेह्ड़ी जानकारी आवा करदी ऐ कि उधमपुर दे मोंगरी थमां जेह्ड़ी उधमपुर बक्खी आवा करदी ही ते उत्थै हादसे दा शकार जेह्ड़ी होई गेई ऐ। जेह्ड़ी जानकारी साढ़े कोल पुज्जी ऐ, ओह्दे मताबक मोंगरी थमां उधमपुर एह् गड्डी आवा करदी ऐ ते मानसर मोड़, जेह्ड़ा क्रिमची मानसर ऐ, उत्थै जिसलै एह् पुज्जी, उस साइड मानसर मोड़, तां उत्थै एह् जेह्ड़े ड्राइवर पासेआ, जेह्ड़ा चालक हा, गड्डिया दे ड्राइवर हा, ओह्दे पासेआ गड्डी बेकाबू होई गेई ते हादसे दा शकार होई गेई ऐ। इस हादसे च इक दी मौत होई गेई, जेह्ड़े इक सुआरी दी मौत होई गेई ऐ ते 30 थमां ज्यादा जेह्ड़े जख्मी जेह्ड़े होई गे न लोक जेह्ड़े गड्डी च सुआर हे। जानकारी एह् बी ऐ कि केई एह्दे च जेह्ड़े स्कूली बच्चे बी शामल हे, जेह्ड़े स्कूल आह्ली बक्खी इसलै जा करदे हे। मतलब, इसलै स्कूल दा टाइम होंदा ते ओह् स्कूल जा करदे हे ते उस्सै गड्डी च बच्चे बी जेह्ड़े उत्थां दा बैठे दे हे ते इस्सै दौरान एह् गड्डी जेह्ड़ी मानसर मोड़, यानी कि उत्थै मोंगरी थमां उधमपुर जिसलै औंदे बक्खी मानसर मोड़ ऐ, क्रिमची मानसर आह्ली साइड, उत्थै जेह्ड़ी गड्डी हादसे दा शकार जेह्ड़ी होई गेई ऐ। किश बाइट जेह्ड़ा आया, ओह् तुसें गी सनाने आं। मेरा भट्ठी में घर है, उधर से हम क्रिमची में जा रहे थे, क्रिमची स्कूल है, बच्चे भी थे, कोई 20-25 बच्चे होंगे। तो उधर मोड़ के नीचे, मतलब उधर मोड़ में थे ना, उधर से गाड़ी नीचे गिर गई, तो बहुत मुश्किल से ये। क्या कारण रहा होगा? गाड़ी में, मतलब, गाड़ी में स्पीड ज़्यादा थी या गाड़ी में ओवरलोडिंग? इतनी स्पीड भी नहीं थी, सिर्फ खड्डे से, मतलब, उधर सिर्फ नीचे पलट गई। उसमें, मतलब, इतनी बाहर चल रही थी गाड़ी की, उधर डंगे से नीचे गिर गई, मतलब, उसने वो कंट्रोल ही नहीं की गाड़ी, उसके कंट्रोल पे नहीं थी गाड़ी। कितने स्टूडेंट थे इसमें गाड़ी में? लगभग वही 20 होंगे, मेरे को लगता है, 20 होंगे। टोटल कितने लोग थे? टोटल कोई होंगे 30-40 बच्चे होंगे। वो एम्बुलेंस में आ गए और गड्डी दा एक्सीडेंट होने दी जि'यां खबर पुलिस गी लग्गी ते पुलिस ते मकामी लोक हे जेह्ड़े उत्थां दा आस्सै पास्सै दे लोक हे, उ'नें जेह्ड़ा राहत अभियान जेह्ड़ा चलाया उत्थां ते उ'नेंगी जेह्ड़े जख्मी हे उ'नें लोकें गी जेह्ड़ा जिला अस्पताल उधमपुर जेह्ड़ा पजाया ऐ ते उत्थै उं'दा जेह्ड़ा इलाज जेह्ड़ा चला करदा ऐ। केई स्कूली बच्चे इस च जेह्ड़े शामल हे। एह् जेह्ड़ा बाइट जेह्ड़ा आया, एह्दे थमां पता चलदा ऐ कि केई बच्चे एह्दे च शामल हे ते ओह् जेह्ड़ा ड्राइवर पासेआ गड्डी उप्पर काबू नेईं रौह्ने करी एह् जेह्ड़ी हादसे दा शकार होई गेई ऐ गड्डी। किश तस्वीरां न, ओह् बी थुआढ़े कन्नै सांझियां करने आं। एह् जेह्ड़ी गड्डी ऐ जेह्ड़ी हादसे दा शकार होई ऐ, एह् तस्वीर जेह्ड़ी साढ़े कोल पुज्जी ऐ, एह् थुआढ़े कन्नै अस जेह्ड़ी सांझा करा करने आं। हादसे च इक दी जेह्ड़ी मौत दस्सी जा करदी ऐ ते केई जेह्ड़े जख्मी एह्दे च होए न। देओ इजाजत, नमस्कार।